सोबी तांगडे नेसून क्रिसेल्डा पळोवंक दिसता एक राणी वेंडो मरान आताक तुज्या दुरू पोटाक मुदी घातली दोगांयनी फुलांचो परमळाचो वास उजवाड फाकाल्लो नोकेत्रांनी आयज तान सुरू जातेली मोगाची नवी काणी ये गोरचेन भितर सोरो सातवो साक्रामेंत जोडलो एस्टोलाच्या बुकार सायन मारू मजबूत एक वोट घोडलो देवाचें नांव तोंडार घेवून पाद्रीन आपलो आशिर्वाद दिलो आयचो दीस तुमकां दोगांयक इतिहासाक उगडा साकुल्लो आयचो दीस तुमकां दोगांयक इतिहासाक उगडा साकुल्लो सोदांत सांगाताक रावा जावन एक दिसावडी गोराबो मजबूत कोरा जोशिंगोर एक बांता माऊली दुस्मान पासून उपरासल्यार मारूंक दिवं नाका ती दावली केन्नाच पालूंक दिवं नाका पेटोवन दवरलेली दिवली एकामेकाक लिपोय नाका खबर वायट जावं ती बरी आयज तान तुमी दोगांय सांबाळात जबाबदारी एकवटान तुमी बांदलेली तुटोवंक दिनाका ती दोरी दोगांयकूय तुमकां दुखोवंक जाय एकल्याक तो पोत्तोर सुरी दोगांयकूय तुमकां दुखोवंक जाय एकल्याक तो पोत्तोर सुरी काजारी जिवितान जायते पाव आसतात निश्टुलारां कितले गोराबे कोसळ्ळ्या येवन ती ओरिश्ट मोळा केदे वादळ लागचे ना गोटा सोत्तोर रुखाची मुळां कांटे पासून दोळ्या मुखार दिसत फुलतेली सोबीत फुलां दोळ्यांनी सदांच तुमच्या येवंक दिनाकात क्रायींग टियर्स संवसार एकदम लांब आसा May you all have many years देवाच्या मोगांचो लाभ There won't be any fears Congratulations Mudo
Autumn contagious. Congratulations, Murdo. Autumn contagious.